अभी आप सुन रहे हैं राइटर सनी सागर को। जहिया से तोहर दुनु बढ़ गेलौगे जहिया से तोहर दुनु बढ़ गेलौगे तोरा देखी के सुमितवा भी बढ़ गेलौगे तोरा देखी के सतीसवा भी बढ़ गेलौगे आपसे में सब छौरा लड़ गेलौगे आपसे में सब छौरा लड़ गेलौगे तोरा देखी के अनिलवा भी बढ़ गेलौगे तोरा देखी के कृष्णा भी बढ़ गेलौगे। अभी आप सुन रहे हैं राइटर सनी सागर को। देखे में लागे छ सबसे बेजोड़ गई ऊपर छो गोर नीचा है तो कैसन तोड़ गई देखे में लागे छ सबसे बेजोड़ गई ऊपर छो गोर नीचा है तो कैसन तोड़ गई उहे खातिर सब पीछा पड़ गेलौगे उहे खातिर सब पीछा पड़ गेलौगे तोरा देखी के रति सवा भी बढ़ गेलौगे तोरा देखी के राहुलवा भी बढ़ गेलौगे। अभी आप सुन रहे हैं राइटर सनी सागर को। छोटे छोटे चीज होई गइलो तोहर बढ़ाका ओही के दीवाना भेल छौ सब लड़का सुन ना छोटे छोटे चीज होई गइलो तोहर बढ़ाका ओही के दीवाना भेल छौ सब लड़का 16 के उम्र तोहर चढ़ गेलौगे 16 के उम्र तोहर चढ़ गेलौगे तोरा देखिए के दीपका भी बढ़ गेलौगे तोरा देखी तोरा बिनावा भी बढ़ गेलौगे। अभी आप सुन रहे हैं राइटर सनी सागर को। सब छौरा को है तोरा छी कमाल किए राइटर सनी सागर के लाग छी माल गे छौरी सब छौरा को है तोरा छी कमाल किए राइटर सनी सागर के लाग छी माल गे राम कुमार के मन भर गेलौगे राम कुमार के मन भर गेलौगे तोरा देखी के पंकजवा भी बढ़ गेलौगे तोरा देखी के चंदनमा भी बढ़ गेलौगे।